হইল যাজপুরিয়ানি ও ঘইতাকু অনেক ঝাড়ু মারছু তো ঘইতাকু কাই মো ঘইতাকু তো গোটে রাতি এপটু ଅଧିକ ଛାଡୁନୁ ଖାଲି ଅଳିଆଡକୁ ଏପଟକୁ ପକେଇ ଦଉଛୁ ବାପ ଘରେ କିଛି ଶିଖେଇ ଥିନେ ସିନା ଖାଲି ପର ଘଇତାକୁ ନିଜର କରି ଶିଖେଇଛନ୍ତି। देख बापा मो बापा घर विषय तू किसी कहबुनी मु जानी तो बापा कौन करे तो बापा गोटे सुखुआ बेपारी जो भेजाल करके बिकुची समुद्र माछ आ लोकों का पछ तो बापा भल से मारी शिखिची से सुकुआ बेपारी झियो ଯୌତୁକରେ ଆଣିଥିଲା 40 ଇଞ୍ଚିଆ ଟିଭି ଆଉ ତୁ ଭଙ୍ଗା ଖଟ ସେ ପୁଣି ରାତିରେ କଣ କରୁଛି तू कहीं कान डेरी शुणुल मुड़ी खाई अंड्री मुही अंडे रे मुही